है गाड़ पर तौन सोटा से मार मार के गाड़ पर मांस कहीं दूर भाग जाए बुझ जाइए इतना मार मार के बुझत रहे। मेरा बाप बदमाश था, मैं बदमाश चल का करब इतना दिक्कत से पैदा भइल बा। आगे देखते बैठ से मजा आएगा ना ए महाराज रौरा काहे के एथी करतानी यही से नहीं एकर मन बिगड़ जाता। ई सब रौरे चलते भइल बा जानता नहीं, ई सब रौरे चलते भइल बा एकर मन बिगड़ जाता दिन पर दिन। हैं अब बताई है सारा जिंदगी में और हमनी के जिंदगी में अगर आगे ना बढ़ल पढ़ लिख के कुछ ना भइल तो बुढ़ाए लगी तो लोग हमरे के नुगारी दी कि का देने कर बाप पिटिया कैसे रहे। कितने शानदार विचार रखते बात बुझाता रे ए केने घर बा हेने बा हेदे घर हेदे लौकता हेदे चल कपड़ा लता पहन नहा धोआ के चल खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।